हमारो बियाह वाला गल रहे पटाना बिचही में तले हेने घट गइले घाटाना अरे ई कटइला ये कोरोना। हमारो बियाह वाला गल रहे पटाना बिचही में तले हेने घट गइले घाटाना। बड़ा मुश्किल से क्रिस गेल के शादी लागल टाइम से ना खानावा घोटात बड़ुए लागता कि मर जाइबो हमरा रुए। अरे बाबू कटल बियाह हमर धाधाइल छूट गइल रे सब ई कहानी लॉकडाउन में भइल रे पंडित जी आपको नहीं छोड़ेंगे। कटल बियाह हमर धाधाइल छूट गइल रे सब ई कहानी लॉकडाउन में भइल रे। किनल से रवानी हमर धइल बावे रे सब काम चाइना के कइल बावे रे। मने मने खुश रहनी अगुटाइल देखनी जब न्यूज हमर छूट गइल धाइल। हरी बहनी के नजर उठा के नहीं देखेंगे। ऐसा ना भइल हम ना रहनी कवनो रखे अब मरब के चूर छोड़ के सुनी के खबर हम भगनी ह किस से बड़ी मारे खोइनी ह रोड पर पुलिस से। प्यार में बड़ा दूर गत भइल रे सोना कोरोना ही गलत भइल रे। कटल बियाह हमर धाधाइल छूट गइल रे सब ई कहानी लॉकडाउन में भइल रे। कटल बियाह हमर धाधाइल छूट गइल रे सब ई कहानी लॉकडाउन में भइल रे। अरे बाप रे अब ई काम के बाद जब हमर शादी कटिए गई। रोई मनवा हमारे औरी दहिया गली कृष्ण जय के काम न चली। राइटर संतोष ताजे आके कर चेक हो लगता कि आई जाई हमारा यो टेक हो। 12 दिन शादी के टाइम हमारा है लागल कोरोना के हवाया के बहे। अरे बाबू कटल बियाह हमर धाधाइल छूट गइल रे सब ई कहानी लॉकडाउन में भइल रे। कटल बियाह हमर धाधाइल छूट गइल रे सब ई कहानी लॉकडाउन में भइल रे। भले हम शादी ना करे बाकी ये कोरोना के अपना देश से दूर भगावे के बा।